के धरती पर जे माई के धारा हो हमार माननीय श्री श्री 108 फागुन व्यास जी मनिहारी मारल निवासी जिनका सौजन्य से हमनी के बहुत दूर दूर भी कार्यक्रम करे के मौका मिलल। गुरु जी के आशीर्वाद बा। यह महादेव के दरबार हो कि दूगला कार्यक्रम बंद रहे लेकिन हमनिए के दोनों चेला गुरु जी के एगो लड़का या एगो चेला अपने में कहने जाके विपद के हटा लिहल जाओ। अगला साल हमने के कंपटीशन के कार्यक्रम हो रहे अब की कहीं में माने जाए अगलो बार कहीं में रहने जा। बहुत अच्छा दुलार प्यार मिलल रउआ लोग के कितना हम वंदन अभिनंदन करी। कहल बा कि भगवान के नाम के जैसे